नमस्ते प्रणाम। तो फिर से रवोलोगिन के एगो नया वीडियो में स्वागत बा। तो भैया लोग बता दी कि होली के महीना चालू बा आ गाना लगातार खेसारी लाल के आवत रहता। तो रवोलोगिन से बता दी खेसारी लाल यादव के एगो गाना आइलो होली सॉन्ग आवते ही यूट्यूब म्यूजिक सेक्शन में उ गाना ट्रेंडिंग में ट्रेंड करता। तो एल्बम के नाम बता दी बहरा में रहेला मरद। ई गाना यूट्यूब पर आवते ही खेसारी लाल के म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता भाई लोग। तो वो लोग से बता दी कि खेसारी लाल यादव के जौन भी फैन बढ़ लो बहुत तगड़ा बालो भाई लोग। जौन भी गाना आवेला कुछ ही घंटे में वो गाना ट्रेंडिंग में आ जाला भाई लोग। आ खेसारी लाल के गाना जौन भी आवेला होली सॉन्ग काफ़ी अच्छा रहेला। तो ई गाना के स्टोरी बता दी भाई लोग कि एगो पति बा बहरा में जौन ओकर वाइफ अपील करतिया होली में कि घरे आई आ रंग लगाई। तो यही के ऊपर ही गाना आइल बा खेसारी लाल यादव के जौन ही एक पारिवारिक गाना बा होली सॉन्ग बा। एक के मर्द और पत्नी के बीच में ही गाना होली के बनल बा। तो रवोलोगिन से बता दी गाना के गईले बड़ा खेसारी लाल यादव उमें मॉडल काम कईले बाड़ी आस्था सिंह। और राइटर के बात करी तो विशाल भारती बड़न। आ म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो आर्य शर्मा जी बानी। ई गाना आइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी पर जौन आवते ही गाना ट्रेंडिंग में आ गई बा। आ वीडियो डायरेक्टर के बात करी तो वीडियो डायरेक्टर बानी पवन पाल जी। जितना भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ लो तो ई गाना के जाके सर्च कर लो बहरा में रहेला मरद। अगर ई गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा। तो भाई लोग वहाँ से भी ई गाना जाके सुन सकता रहो। तो भैया लोग अगर हमारा वीडियो अच्छा लगल बा तो हमारा वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट और वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो भाई लोग शेयर जरूर कर लो। और जितना भी खेसारी लाल के फैन बढ़ लो ये पर जाके कहो रील बनाव लो। तो रवोलोगिन से बता दी कि हम अपना वीडियो में हमेशा ट्रेंडिंग वाला नया गाना के रिव्यू करे आवेनी। तो भाई लोग हमारा चैनल पर नए बढ़ लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। हम जाते जाते अपन परिचय बता दी हम शायरमैन नारायण निराला आप सबके छोट भाई। तो आज के वीडियो हम यहीं पर ख़त्म करता नहीं फिर मिलम काल नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय दोस्तों।